जख्म प्यार जो जख्म। शबाना अलाए कहिड़ी मिट्टी जी ठहियल आहे। मुंहिंजे भाउ जे बेवक्त मौत ते हुनखे सरे जो पछतावो कोन्हे। जिन माण्हुनि खे गुरूर हूंदो आहे न, उन्हनि खे रिश्तनि जी विञाइजी वञण जो को पछतावो न आहे हूंदो। भले केतिरो पैसो छो न हुजे, पर मुड़ुस जो सहारो ज़रूरी आहे। अदा जमील जॾहिं हयात हूंदो त उन वक़्तु हुनजे घर में कहिड़ी इज़त हूंदी, कहिड़ी अहमियत हूंदी। हाणे हुनखे केरु यादि कंदो? बस अल्लाह ख़ैर करे। असांजी सुहिणी धीअ जो छा थींदो? अदा हूंदो हो त हुनजो ख़्यालु रखंदो, ऐं हाणे चरी तुंहिंजे रोअण सां मुंहिंजी धीअ जा नसीब कोन ठहंदा। मुंहिंजी धीअ बहादुर आहे, हर मसइले खे फेस करणु हुनखे अचे थो। आख़िर केसि ताईं हुनखे ॾुख ॾींदा? ज़ुल्म जी त इंतिहा थियणी आहे न। हुननि जी हैसियत ऐं असांजी हैसियत में फ़र्क़ु नेठि त ख़तमु थींदो। मूंखे पंहिंजे परवरदिगार में पूरी उमेद आहे, भरोसो आहे। तू बेड रेस्ट कर। डॉक्टराणी चयो हिनखे आराम करायो। शुक्र आहे रब जो, तुंहिंजे हिन मामले मां जान त अची थी। मामी, डॉक्टराणी छा चयो है फरिया जे नाले? का ख़ासि ॻाल्हि न कई अथसि। ज़ाहिर आहे पीउ जो हीअं ओचितो वञणु, उहो त सदमो रसंदो न। मामा जी मौत खां पोइ तव्हां ते घणो असरु पियो आहे। तव्हां खां त हार सिंगार बि विसरी विया आहिनि। छा पई सोची? वञी पंहिंजो कमकार कर, ऐं जेसि ताईं तोखे फरिया सॾे न तेसि ताईं हिनजे कमरे में न ईंदी कर। हलाणे। जी मामी। मैनेजर पे ॻाल्हि कई त पंहिंजी फैक्ट्री मुसलसल लॉस में पई वञे। हाँ मम्मी, मार्केट में मुसलसल रेड करण जे करे फैक्ट्री लॉस में पई वञे। तू पाण थोरो ध्यानु ॾे फैक्ट्री ते। ॾिस न, पंहिंजो गुज़र सफ़र आहे ई उन्हे ते। मम्मी ॾिसो त मां पाण ई ध्यानु ॾेई रहियो आहियां। तव्हां फिकर न कयो, मां हिन सॼे मसइले खे हैंडल करे वठंदुसि। ठीकु आहे, मूंखे तो ते पूरो पूरो भरोसो आहे पुट। चङो मामा, मां हलां थो फैक्ट्री ॾे चकर हणी वठां। तव्हां यूसुफ खे चओ त ई खणी वठे। अलाए छा थी वियो आहे, कंहिंजी नज़र लॻी वई आहे। रब साईं तूं रहम कजांइ। सोचे सोचे मथे में सूर पइजी वियो आहे। सोणी, ओ सोणी, इन्हें जा बि नखरा पंहिंजा है। नसी पाण परेशान और हिन खे मुंहुं ॾियोसि। परिया, खैर आहे? तू हिते उदास बीठी आ? मुंहिंजी उदासी सां तोखे कहिड़ो फ़र्क़ु थो पए? तो मां तुंहिंजो माइट आहियां। खैर, मां तुंहिंजे घर आयो हुयुसि मिठाई खणी। मां सीएस जो इम्तिहान पास करे छॾियो आहे। तो मिठाई खाधी या न? मूंखे मिठाई खाइण जो कोई भी शौक़ न आहे। ओके? छो? तू मुझे पास करण ते खुश न आई छा? ऐं मां पुछी सघां थो त तू मुझे एतिरी इंसल्ट छो पई करे?
जेके माण्हू मूंखे ज़हर लॻंदा आहिनि न उन्हनि माण्हुनि जे लाइ मुंहिंजी लाइफ में का बि जॻह न आहे। मतलब तोखे मुझी चाहत जो ज़रो भी एहसास ना है? चाहत? आर यू ओके? भाई दबे तोखे कंहिं इजाज़त ॾिनी त तूं मुंहिंजे बारे में अहिड़ा ख़्यालात सोच? माण्हू पंहिंजी हद में रहे त बहितर आहे। फातिमा अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां। मां बि तमामु घणी ख़ुशि आहियां। ॻाल्हि ई अहिड़ी आहे। हिकु रिटायर्ड मास्टर जो पुटु SP थी वञे त हुनजी कैफ़ियत छा हूंदी? हा, इहा सभु नबील पुट जी कयल महिनतुनि जो फल आहे। हा, चए पियो त कुझु ॾींहंनि लाइ ट्रेनिंग ते वञिणो आहे, हुन खां पोइ मोटी ईंदुसि। हा, जॾहिं हू मोटी अचे न पाण हुनजी कंहिं सुठे घर में शादी कराईंदासीं। इंशाअल्लाह। तो जड़ी बिगड़ियल छोकरिन सां प्यार न पर टाइम पास कयो वेंदो आहे। फातिमा तोखे छा ॿुधायां? माण्हुनि खे न जॾहिं नबील पुट जी कामयाबी जी ख़बर पई त सुठनि घरनि मां रिश्ता अचणु शुरू थी विया। अच्छा, हिकिड़ी ॻाल्हि मां तोखे ज़रूरु चवंदसि, नबील पुट जी शादीअ में का बि जल्दबाज़ी न कजांइ, छो त जल्दबाज़ी असांजी औलाद लाइ मसला पैदा करे छॾे थी। तूं ठीकु थी चवे, सुहिणी धीउ जे लाइ कयल फ़ैसिलो मुंहिंजे अॻियां आहे। जेसीं ताईं नबील पुट पाण ख़्वाहिश ज़ाहिर नथो करे न तेसीं ताईं असीं हुनजो किथे बि रिश्तो न कंदासीं। हा त ठीकु आहे, हू अचे हुनजी मर्ज़ी पुछंदासीं, ॾिसंदासीं त हुनजी किथे दिलि त कोन थी चाहे। हा, बिल्कुलु असीं हुनजी मर्ज़ी सां हलंदासीं। ठीकु आहे, जिथे हुनजी मर्ज़ी हूंदी उते ई कंदासीं। अॼु त जल्दी घर आयो आहियां। मूं तोखे मना कयो हो न त मुझ शराब पी मुंहिंजे साम्हूं न ईंदो कर। तूं केरु थींदी मूंखे मना करण वारी? मुंहिंजो कानूनी ऐं शरई हक़ आहे। हक़? तो पहिरियां कहिड़ा मुंहिंजा हक़ पूरा कया आहिनि? मां तुंहिंजी ज़ाल आहियां। आहिस्ते ॻाल्हायो, ही शरीफ़नि जो घरु आहे। शरीफ़ शराब पी घर न ही ईंदा। ज़बान दराज़ी थी करी? मूंखे पसंदि न आहे त मूंसां केरु ज़बान दराज़ी करे। लॻे थो त हाणे तुंहिंजो पिलो करणो ई पवंदो। शराब पी घर न अच। तूं मूंखे तूं
सम्झे छा थी पंहिंजो पाण खे? वाजिद तूं हिते किथे मां ख़्वाब त नथी ॾिसां? न, इहा हक़ीक़त आहे, मां हिते ई आहियां त तूं को ख्वाब नथी ॾिसी। वाजिद यकीन करे, मां तोखे हिते ॾिसी करे ॾाढी ख़ुशि थी आहियां। सम्झे छा थी पंहिंजो पाण खे? केरु? सोणी? हा, इहा सुहिणी मूं ते रौब थी हलाए, वाजिद ते। ॾिस वाजिद, मां तोखे चवंदी हुअसि, तोखे मूंखां अलावा कोई नथो सम्झी सघे। मां पंहिंजे वॾनि जे ज़िद जे करे शादी कई, हुन जे करे मुंहिंजी ज़िंदगीअ जो सुकून हली वियो आहे। तूं सिर्फ़ु मुंहिंजो आहीं ऐं मां सिर्फ़ु तुंहिंजी। इहा हक़ीक़त आहे। नाला अॼु पाण सॼी राति जागी गुज़ारींदासीं। इन खां वधीक ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि ॿी कहिड़ी आहे मुंहिंजे लाइ? वाजिद तूं टेंशन न वठि, हर शइ मूं वटि आहे, मां इजो थी बंदोबस्तु कयां। पुट मां मञा थी तूं अज़ियत मां गुज़री रही आहे। अम्मा हुन घर में मुंहिंजो वक़्तु ॾुखियो थो गुज़रे। हुन घर जे बातियुनि में मां कंहिंखे बि पंहिंजो न करे सघी आहियां। पुट जे हू घर जहन्नुम आहे त हुन घर खे जन्नत में तब्दील करणु तुंहिंजो कमु आहे। अम्मा हुते 1000 कोशिशुनि जे बावजूद बि मुंहिंजो पंहिंजो केरु न थी सघियो आहे। मां हुन घर में सिर्फ़ु नौकराणी थी रहिजी वई आहियां। पुट हुननि खे हिकु न हिकु ॾींहुं पंहिंजी ग़लती जो अहसासु ज़रूरु थींदो। अम्मा हुन घर में हिकु पल बि मुंहिंजो दिलि नथो लॻे। न पुट अहिड़ियूं ॻाल्हियूं न आहिनि कबियूं। ऐं पुट तूं को बि अहिड़ो क़दम न खणिजे जो असांजी इज़त ते को दाग़ लॻे ऐं सुभाणे को असां ते आङुर खणे। त पोइ छा कयां अम्मा? पुट सब्र कर, अलाह भली कंदो, सभु ठीकु थी वेंदो। अलाह वटि देरि आहे, अंधेर कोन्हे। ठीकु आहे, तूं हाणे आराम कर। हेलो जी केरु? मूंखे नाला चवंदा आहिनि। जी फरमायो, कंहिंमें कमु आहे? ज़ाहिरा तव्हां सां थी ॻाल्हायां त तव्हां में ई कमु हूंदो। पर मां त तव्हांखे नथी सुञाणा। तमामु जल्द सुञाणे वेंदी आहे। इहे ॾींहं परे न आहिनि जो वाजिद जे बेडरूम में तूं न मां हूंदमि। ही कहिड़ी बकवास करे रही आहीं? ही बकवास न आहे, ही हक़ीक़त आहे। हू मूंसां बेइंतिहा मोहबत कंदो आहे ऐं जल्दी असां शादी करण वारा आहियूं। शादी? तुंहिंजो दिमाग़ त जाइ ते आहे। तोसां त शादी हुन घर वारनि जे चवण ते कई, पर हू मूंसां शादी मजबूरी में न राज़ी थी करे थो करे। ऐं इहा ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ, मां हुन जी चाहत आहियां। मुंहिंजे हूंदे तोसां शादी नथो करे सघे। केरु रोकींदो असांखे? मां रोकींदसि। तूं केरु थींदी आहीं रोकण वारी? तुंहिंजे घर में हैसियत छा आहे? मूंखे हर ॻाल्हि जी ख़बर आहे। तूं पंहिंजो सामान जल्दी रहणु शुरू करे छॾ। जल्दी इहो घर मुंहिंजो ई थियण वारो आहे। बाय। जी थैंक यू सो मच। मां पुछां थी ही नायला केरु आहे? नायला मुंहिंजी मोहबत, मुंहिंजो प्यार, मुंहिंजे लाइ सभु कुझु आहे। ऐं हा, तमामु जल्द असां ॿई शादी करण वारा। शादी? तो हुन सां शादी कंदे? ऐं मुंहिंजो छा थींदो? तूं हेॾो सारो बंगलो आहे, कंहिं बि हिकिड़ी कुंड में पई हुजां। तव्हांजे अॻियां मुंहिंजी इहा हैसियत आहे? हा। जेकॾहिं तूं हुन सां शादी कंदे, मां हिन घर में न रहंदसि।
त पोइ तोखे रोकियो कंहिं? छा? हा, मूंखे जेको सुठो लॻंदो मां उहो ई कंदुसि। मूंखे कंहिंजी राय जी ज़रूरत न आहे। अंडरस्टैंड? हाणे मेरी शादी शॉपिंग त सॼी पूरी थी वई। हाणे ॿुधायो त बाक़ी छा रहियो आहे? रहियो त बाक़ी इहो ई आहे त कोर्ट में निकाह जी तयारी कर। गाड़ी बची वई आहे। अछा शादी जी रात तू कहिड़े कलर जी ड्रेस पाई? मुंहिंजी पसंदि त तूं आहे न, तूं ई ॿुधा। ऐं तोखे ख़बर आहे मूंखे तोखे हर कलर सुठो लॻंदो। ॿुधाए न खणी, ॿुधाए। मुंहिंजे ख़्याल में त तोखे पैंट शर्ट सुठी लॻंदी, उहा ई पाए। पैंट शर्ट त उहो बि मूं ते सूट कंदी आहे। कोर्ट में त मौक़ो न मिलियो, तोखे रिंग हिते ई थो पारायां। ही सब छा है? ऐं ही केरु आहे? ये नाइला है, मुंहिंजी मोहबत, मुंहिंजो प्यार, मुंहिंजो सभु कुझु जेको मां तोखे पहिरियों ॿुधाए चुको आहियां। अॼु असां कोर्ट मैरिज करे आया। ज़ाल छा? ऐं मां केरु आहियां? तो मुंहिंजी ज़िंदगी जे मथां पहा ॼांदी आहे ऐं मूं इहो सोचो बि न हो। मां त चाहियो थे त हिकु बिगड़ियल छोकिरे खे सिधी राह ते आणियां ऐं बदिले में तो ही तोहफ़ो ॾिनो आहे। अॼु खां हिन कमरे में नाइला रह, तूं आईंदा हिन कमरे में कदम न रख। अंडरस्टैंड? ऐं हा, पंहिंजे मुड़ुस जो मां पाणे ख़्यालु रखंदसि। तूं उनजे लाइ परेशान न थी। हाणे तूं वञ ऐं घर जो कमकार कर। तो मुंहिंजी मासूमियत सां धोखो कयो आहे। तोखे कॾहिं बि ख़ुशियूं नसीब न थींदियूं। मां ख़ुशि आहियां छो त मुंहिंजी नाइला मूंसां गॾु आहे। ही ख़ूबसूरत भला सदाईं तो वटि नाहे रहणी। हिन माल मिल्कियत ॾिसी तोसां शादी कई आहे, पर एतिरो ज़रूरु चवंदसि वक़्तु बदिलजंदे देर नाहे लॻंदी। वक़्तु हमेशा वाजिद जी क़ैद में आहे। वक़्तु हाणे असांजो साथ ॾिनो आहे त असां गॾु आहियूं। वक़्तु तुंहिंजो ख़राबु थो हले। जीअण मुंहिंजे जो थियूं हसरतूं ख़तम, ताज़ो रहे पयो प्यार जो ज़ख़म, ताज़ो रहे पयो प्यार जो ज़ख़म। ज़ख़म प्यार जो ज़ख़म, ज़ख़म प्यार जो ज़ख़म।